था। बाबूजी। के कहण लाग रही है? प्रणाम बाबूजी, प्रणाम बाबूजी। कौन है प्रणाम बाबूजी? देख, प्रसाद नीचे धर दिया ना, तो बेरा कोनी। धर दे। देख्या, यो टिंगर इसी बहू बजा के ल्याया था, जब छोटे आले छोरे का भी रिश्ता हुंदा था, जब तो लाल छाती का लाके भीतर बैठ लिया। के है, आगे आगे देखिए, आठ तो बड़े बड़े कामां में और भी लग गया करेंगी। गलती तेरी सै, जितना बेटा छाती का लाके भीतर बैठ लिया, मैंने कही थी, काट दे, पैंडा छूटा है। ले, थोड़ी सुनाई थी, हैं? सुनाई तो बेशरम है। काट देंदी तो ठीक रहंदा ना। आज आ जा, क्यों गाल में तमाशे और काटण लाग रही है। देख ले, क्यूकर पड़ी है। पड़ेगी, पर हाँ, बोला बोला दर्जनों तो ले आई थी आपका बाप कहता है। हाँ, ले आई थी। तो बाठे, म्हारे कर्मां में। बापू, ले पाणी। आगे माँ, के रही? बता दे, साइड देखी। तेरा मन की होगी? जो सी तू सोचे थी ना, वा ए होगी। हे माँ, सही में, फोटो फाटो लेके आए सो, दिखाओ ने। घणी स्याणी ना बणे, तेरे मन में या कोन थी, सुन गया? तेरे मन में थी टाल की, वा होगी। जा म्हारे घर में, जब तू भला चाहती होए, तो तू भाज के अपने बाप का तो मरान दी ना कोन्या, हैं? हैं? आप आई आई, इब आगे लग भी सेधा है, रिश्ते भी कोनी होंदे म्हारे तो छोरे के। जीवांगे इतने सेधा की या बात है। हैं? इसी नर बाघ पड़ी थी भी घर में। आणिये जाणिये नु कहा, ए, वो लखी है, इसका छोरा बहू बजा के ले रहा। ए, वो लखी है, इसका छोरा बहू बजा के ले रहा। 10 जगह छोरी देख आए, कुण भांजी मारे, कुण ना मारे, मेरा सुसरा, कीड़े पड़ेंगे साला के। कौन? तेरे इब भी विश्वास कोनी आया, घर में बैठे दुश्मन टाल कराना रे। माँ, घर में कौन टाल करवा? मैं तो मुंह पे कहूँ, मन्ने तो कोई तेरा डर नहीं लगता, तो कोनी रिश्ता हो, म्हारे छोरे का रिश्ता हो जे राजी कोनी तू। माँ, किसी बात कर रही सै बता, मैं तो बल्कि राजी होऊंगी, घर में तो रानी आओगी। खड़ी होकर भीतर चली जा। हाँ, तू राजी होगी, तेरा हाथ बंटवाओगी। पीरिया ले चल, ले जा, चली जा, क्या कहते? बेरा, तू जिसी राजी होगी, जिसी सिंगरी फिरा तू। देख ले, देख ले जबान, नौ घंटी लाग रही सै। ले, फिर डर नहीं भय नहीं किसे का, खुली है घोड़ी। जा, एक चा की घूंट तेरे हाथ की बना दे, जा, मतना जहर पिवावा तू मने। फिर मैं कोई को इसना चा प्याण की? इतनी जोर तै रुक्के मारेगी, जाके टेक तै नहीं देगी। न्यू तो आगा है कुकर आई स्वाद लेना है। पहले बड्डम लेने में तैयार है। सुणे सै के? खड़े आओ, एक खुशखबरी की बात सुनाऊं तने। तने बेरा सै, अपने जमीन फेर रहेगी, फेर ना दाल गलन दी मन तो। टाल करती हूँ ना रिश्ता की। और के, जिद आज ये रिश्ता देखण जा रहे थे ना, वाड़े मेरी बुआ की छोरी ब्याह राखी है, मन तो फोन करके कह दी, उसने आप पे जाके कह दिया कि रिश्ता ना लियो। मेरे तो एक बार न्यू होगी थी, लेकिन टाल करे हैं कोनी, यो रिश्ता तो पक्का बनेगा। दिमाग खराब सै के? मैं सूं ना, जब ती रिश्ता नहीं होने दूं, या प्रॉपर्टी आधी बट जाएगी, के रह जाएगा अपने धोरे? न्यू तो मन्ने पूरा भरोसा तेरे पे, पूरी तेरह ताले लगवाई है तू। मैं बताऊं, तेरा ढूंढ बसा रख्या सै मन्ने आके, ना कोई आवर नहीं इसी है, जो नू लुटावर नू, और तू बैठा बैठा देख, कोई ना, कोई ना। लुटाण का भी टेम आऊगा, थोड़ा सब्र कर ले। हाँ, मन्ने सही काम करया, मैं तन्ने छो में ते करड़े आ रहे थे, छो ते इनका घणा उठ रहा है। अक तू आई है, तू रिश्ता ना होने देती, तेरे मारे रिश्ता ना होता, नू ना मेरा, थारी बुआ आप पे फोन करके बता दे आग लिया। थम इसी इसी जगह जाओ, जित कोई ना कोई म्हारी रिश्तेदारी सै, मैं फोन करूं, अर कती ना, नहीं जी, हमने थारा छोरा पसंद नहीं। बात सुन ले, चौकस रहिए। जब बाबू ने बेरा लग गया, अब रिश्ते हाथ तुड़वावे है, तू जितनी राजी हो रही है ना, तो इतने डोगे मारेगा, पड़ी पड़ी टसकी खाट में। एक बात बताऊं तने, मैं इसे कच्चा तो ना कहती फोन करके, कती पक्या तो कहूँ हूँ, ताकि वे उनके आगे भाप भी कोनी काढ़े, किसने कही सै, किसने ना कही, समझ गया? न्यू तो तसल्ली है मन्ने तेरे पे। हाँ, बस तो ठीक फिर। सै। के करेगा यो अमित? के करेगा, पड़या रहेगा, तू की ना मिलण लाग रही सै, और के जागा। और ऊं भी देख्या नहीं शकल किसी सापलिए सी सै, कौन ब्याहवेगा, कौन अपनी छोरी देवेगा? अरे दे तो दे, फिर देण कोन द्या, पंजे लागण देणे इसके, ये ना, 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 ना। मैं तो न्यू कहूँ, मैं तो जमा घणी दुखी आ जाएगी, मैं तो मर जाएगी, जे घर में दूसरी बहू आगी तो। एक काम कर, इसकी माड़ी मोटी अफवाह उड़वांदी रहा कर तू। कदे न्यू गांजा पीवे है, कदे न्यू कहण लाग जा स्मैक पीवे है। ऐब बताया कर लोगां ने, जिब को टाल करेगा। और एक बार बात फैल गई अब बाली, दूर दूर की रिश्तेदारियां में, इब तो ये देखणी आवे, फिर तो कोई देखणी भी कोनी आवे दिवाली पर। ना, ये बुआ नी आ रही थी, मन्ने बुआ आगे ही बताई थी। मखा बुआ, मखा न्यू न्यू नशे करया करे हैं। न्यू बोली, है बेटी, मन्ने तो लागता कोन्या। मखा मेरी सासू है, उनका छोरा सै यो, कौन माँ अपने छोरे की बुराई करेगी? बोली, हाँ बेटी, बात तो तू ठीक कहवै सै। तो मखा मैं सच बात बताऊँ, मखा मैं झूठ ना बताती, वा तो सच्ची ही मानेगी। वा भी कहवै थी रिश्ते की, फिर उन्ने भी टाल कर दी। बस। शुक्र है। यह बात रख्या यार तू। और के। गंगा सी नहा ली आज कती। न्यू देख्या ना, पानी देने गई जब आग बबूला हो रहे थे कसूते। मखा हाँ, कती दाल गल गई मेरी तो। आदत सै माँ की, बाबू की तो। और सुणा तू। बस कि मैं ना काम करके आई छूं भीतर, हार गी कती। अरे लाइट भी इब्बे जाणी थी। इतनी तौली कुकर हार जा तू? तो काम थोड़ा हो जा सै अपने। काम तो करणा ही पड़ेगा सारे हाथ ने, और कौन करेगा? बस तो फिर कर आई। हारी बात, भाई बात सै, काम करूंगी तो हारूं भी गी। फिर तो कान तारण खातर तू रह्या। हाँ भाई मेरे। हे भगवान। मैं न्यू सोचूं तू मेरे दाब दे ले, दाबण थोड़े से। ना, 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 पहले तू दाब। दाबिए थोड़े। मन्ने पहला कही सै तेरे तै, तू दाब पहले। अरे बेहुदी। वो सा बोला है। गाल में जाके देख ले तू, आड़े उकस उकस का देखा है। कौन जाता है बोलदा? धर्मा जा। यो भी सारे बे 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 चाले जा है ना। भौंकण। इसे बेचारे के मार डाल करम माड़े हैं। टिंगर इसके भी नहीं ब्याहे जांदे। इसने जाण के फोड़ राखे हैं। जद होवा था, जद इसकी नास खुल रही थी। अरे बेटा नारी दारू। हाँ। जब बाप दारू गेटेगा तो बेटा कौन रिश्ता कर देगा? मैं न्यू कहूं थी बात रिश्ता वाली, मेरी बेबे का फोन आया। है? वा न्यू कहवै थी, बे रिश्ता तो हम करवा द्यां, फिर थारे तो घर में यो टूक सै। तू मत घां पै नूण छिड़कै। तेरी बेबे न्यू कह दे, इसे रिश्ता खातर म्हारे कन फोन मत ना करा कर, हमने बेरा न्यू कह टूक सै, क्यों म्हारे सवाद ले रही है न्यू कह। मैं साची बात कह दी सी, आंख में मार दी, मेरी बेबे पै क्यां तै गुस्सा आवै तन्ने? सही आवै सै। अपनी छोरे की है। तन्ने बेरा सै ना, तेरी बेबे ने भी बेरा सै, अक म्हारे घर में या कमी सै, फिर के स्वाद लेण ताईं फोन करा है वा बार बार? स्वाद की के बात है, साची कहवै थी। इब का वो फोन आवे ना, मेरे तै दिए, तेरे जीजा तै बात कर, मैं समझाऊंगा उसने। ले, तेरे तै के डरै थी वा, ले मैं इब्बे ले आऊं, हट के मिला दूं। हाँ, हट के मिला दे, ले पांच सात सुणा दूंगा, ला के हाथ। आ दूंगा। अपने घर की लड़ाई उनके गेला लड़न की कोई जरूरत कोनी, अगली ठीक कहवै है। बाहर के तो ताने मारे, मैं मारे हैं। अरे घर के तो ना मारे कम से कम। ले, ताने कोनी, ये तो सबने बेरा है, इब ना कदे का रिश्ता हो जांदा। तब सबने बेरा सै तो बार बार वा चीज, हमने भी बेरा उस बात का। मतलब ना, रामफल की बहू भी कहती, न्यू कहती, बे मेरी भतीजी थी, हैं? और जमा म्हारे तो थारा टाबर जमा ए पसंद था, फिर बे बात थारा इस बड़नी बहू ने देखे, मेरे तो जी कोन करता थारा घर में रिश्ता करवाने, हैं? उसने कौन कहा है? ये रामफल की बहू ने भी कह दी, फलाने झगड़े की बहू ने भी कह दी। म्हारे छोरे के रिश्ते की जिकर करण की जरूरत है कोनी। बाबू, क्यों रिश्ता और पाछे पड़ रहे हो? तो हम रहण दो, कोनी होणा मेरा ब्याह। अरे, या तो हमने भी देखा भाई, घर में आई सी गई, कोन्या हो? ब्याह तो हो जा, फिर या घोड़ी होण कोन दे, हैं? या तो फिर आनी कड़े के कड़े फोन घुमा दे, ताले या। ठीक सै, एक इसी यो बजा लिया, एक यो बजा लिया होगा, हैं? और क्या होगा? बाबू, मैं क्यों बजा के जाऊंगा? लो, इसने सारे एक से ला लिए, खा खांड एक बा ला लिए। अरे, और क्या करते ही भाई? हैं? बाबू, मैं बताऊं, अपना तो आगे तक तारा बंद कर दिया। भाई, तन्ने भी है ना, जब तेरी पसंद का करणा हो ना, तो कर लिए। बाबू तो छक लिया बेइज्जती करवा करवा। मन्ने कोन करना ब्याह ब्यू, और मैं तो न्यू कहूँ, इस ब्याह के चक्कर में मेरी पढ़ाई और अधूरी रह जाएगी। मैं तो न्यू कहूँ बाबू, मन्ने ना 50,000 रुपये दे दो, मन्ने कॉलेज में एडमिशन करवाना है, खामखा ही पढ़ूंगा नहीं तो नौकरी तै और हाथ धो लूंगा। हाँ, ले, या बात भी ठीक है। सही कहवै है बेटा, पढ़ लेगा, नौकरी लाग जाएगा, सरकारी नौकरी मिल गई ना, तो आपे रिश्ता हो जाएगा। साके तन्ने बामण मार रखे हैं किसे के। सही कहा है तू, जो बालक सरकारी नौकरी लाग रही है ना, वो जी किम्मे कर रहा हो, हाँ? लेकिन उसका रिश्ता पक्का हो जाएगा। पक्का। और मैंने को है, गैलरी साल तक क्या मैं 30 में, 20 में होया था तेरा दाखिला, इब का 50,000 क्या लागेंगे? बाबू, पहली मैं फर्स्ट ईयर में था, इब मैं फाइनल ईयर में हूँ, इब मैं बड्डी क्लास में हो गया, तो बड्डी क्लास में ज्यादा फीस तो लगेगी। और साल भी तो बध गई, साल बध जा, खर्चे बध जा हैं। या बात भी सही कहा। हैं? कोई ना भाई, लीजिए, वह रुपये तो रखे ना, वो दे दी इस छोरे ने। माँ। बस आगे देख लेंगे। काल ही दे दियो, काल वो करवाऊंगा एडमिशन, पाछा वो पोर्टल और बंद हो जाएगा। फीस भाई जमा ले, करनी होगी। कराने हैं तो फिर आन क्या नाम की, फिर कहेंगे लेट फीस दो। हाँ भाई, तड़के लीजिए वो भैंस के, तो फिर वो छोड़ करके और के जोड़ा तो करांगे। हैं? इसने तो म्हैस की पड़ जे है। न्यू अब बालकां ने धोली धार ते ल्यावांगे, कम तै देख के हाल हो रहा सै। डांगर ढोर तो कदे भी ल्या सके है, पढ़ाई के नाम लिखाण के दिन अर तारीख होवे है। तो मैं के नाटू सूं, मैं भी तो न्यू पूछूं, छोरे ने दे दे 50,000 रुपये, लिखवा लेगा नाम है। दे दे। के बेरा सरकारी नौकरी लाग गया, पाछे भाग खुल जा घर के। अरे बाबू, मैं तो मोल का ही बांध लूं, अगर वो डांगर लिया है, काम मेरी भाभी करे कोनी, फरी का दूध की। ओ भाई, तन्ने तेरे खातर बांधांगे भैंस हम। ये तेरी माँ के मेरे चल है, कर लिया। भाई, वे तो किसे का सिर पर कोनी बांधते, इबे तो करण जोगे रह रहे। हाँ, ना गोबर गेरेगी ना, तो मैं गेर आऊंगी। वाह। बाकी में घाल दिए। और अपने भरोटी ल्याण जांगे जी, के खेत में गेर आवांगे। और जा हाथ का दिएड़ा पीवेगी ठीक से, जब तक हल के पीवेगी ना, तो मारूंगी मैं, मैं किन्ने नहीं लिहाज रखती। हाँ भाई, काम करेगी तो खा लेगी, हाँ। ना करेगी तो म्हारी के भाई तलाकण लगे है। अरे इसी सियाने क्या ना दूध दिखे हैं, थैलियां के पिए रहे हैं। देखे कोन माँ, जिद्दे तो छोड़े कोन की, फल्लू का खाण में पा जाएगा। कोई नहीं, तेरी माँ इसी बनी कोई नहीं। छोटे राम कहानी ना था। तू भाई एक न्यू करे, वो तेरा काका मन फूल कन जा। जो मेरे बाबू ने कन 20,000 रुपये लिया था, वो दे दे काका, 2 महीने ऊपर जा रहे सैं। देखिए, तू वो बाप कन क्यों भेजा है? फिर भी 2 रुपये धोरे रह जाएंगे, छोरा 50,000 रुपये ले जाएगा। तो तू आप ले आइए, हैं? अरे जाया होगा, मेरी कोई हिम्मत रह रही नहीं। मैं कहा इसने पीसे दे दे, और जाया होगा, लो मैं इतने पीसे काट लूं, वो देगा तो भी ठीक सै, नहीं ये दे। हाँ, नहीं, इन्हें दे दिए। अब तड़के जा, कात जा, इसका काम सब। अब उस बहू का ना जिक्र कर दिए, सुन गया? हाँ, मैं तो नहीं करता, तू बैठ के लपना ने। मैं कोनी डरती उससे, लपना दे तो तेरे ही है। हाँ, डरता तो मैं भी कोनी, पर मैंने वो जबान ने ठिकाने रख लिए। ओहो, यो आज राम कुकर बरस रहा है, बिना एक काम लाग रही तू तो। और राजी भी हो रही है, देख। देख, सफाई तो रखनी पड़ेगी, अपना घर जो सै। आज तो पहले के पड़ोसी रह दे, इसमें आप ही रह दे। ना, इब घणा अपना हो गया, सारा ही अपना हो गया, कहने का मतलब यो सै। हाँ, सारा अपना हो गया, कहना के चाहो तू? किसी बोली बात करे सै, तने बेरा कोन्या के इनका छोटा लाल 50,000 रुपये लेकर गायब हो रहा सै। मन तो लागे इब आवे भी कोन्या। अच्छा रे, ये तो सही काम हो गया, 50,000 में पैंडा छूट गया। मैं तने कहूँ, मेरे मन की पूरी होगी, जो सोची थी, कती वाए होई सै। टेंशन ना माने तू, आवे कोनी वो, 50 ने लेके ठीक घुस गया। मैं तन्ने कहूँ हूँ, 50 और जब पुचाने पड़ जाए उसका धोरे, नुए हांडे जाना तो ठीक सै। ना, टोटे में कोन्या आपां, बढ़िया सै, प्रॉपर्टी तो अपने हाथ में सै सारी, कौन सी उसके नाम सै। मैं तन्ने कहूँ, कती निहाल होगी। के हो गया इब? तू राजी कोनी के? मैं राजी तो हूँ। हाँ। फिर ये बात समझ में नहीं आंदी, वो गया कड़े है? छे, कित्ते गए हो? हमने के मतलब, 5 दिन हो गए घर तै लिकड़े ने। किमे उक चुक नहीं हो जा। किमे ना हुआ। हैं? वो बालक कोन्या, बड़ा हो रहा सै। अरे सै तो भाई है मेरा आखिर में। भाई सै, तू इब नू बता, तू रिश्ते बनाना चाहवे है, तन्ने प्रॉपर्टी चाहिए? ना, मेरी बात ना समझ, चाहिए तो प्रॉपर्टी भी है। फिर टेंशन तो इस बात की भी है ना, 5 दिन तो कदे घर तै बाहर रहे कोनी। तो फिर फोन करके देख लिए, फोन पे बात कर लिए, क्यों भड़क ले रहा है इतनी? और क्यों देवे सै मन्ने ही भड़क? बड़े मुश्किल है, पाछे 16 दिन दिए आराम ने। ठीक सै, ठीक हो गया वो काम। एक काम कर। हाँ। मैं खान पीन का बना ले। मैं तो न्यू कहूँ, आज मैं ना पूड़े बनाऊंगी और खीर बनाऊंगी। अरे, तू भी बड़ी बेहूदी लुगाई सै, जिसा मुंह सै उसी बात करे सै। कुण पूड़े खा चमासा में तेल के? जरूरी है पूड़े, किमे ढंग का बना लेने। देसी घी धरया है 5 किलो, उका कुकर लाऊंगी फिर मैं। तो पूड़े क्यों कर, पूड़े तेल के होने को माल पूड़े बनाऊंगी, या बात बोले। ये तभी कहना ही बेकार सै। हाँ, ठीक सै, मैं बना लिया। घर क्या ना, टोर दी, ला दिया धक्का तेरे भी। और कितना दूर रह गया? अरे, थोड़ा दूर और है, चल। कितना चलेगा साला, तुम ऑटो नहीं कर सकता था क्या? अरे, गाम में कोनी ऑटो मिलदे, इतना तो पैदल। पकड़ लो ना। ए, पकड़ ले ले यार तू। यार, मैं नहीं पकड़ेगा। कितनी दूर से आया मैं। दो सूट घाल रखे इसमें, ये भी आड़े फेंक तो दे। मैं तेरे को बोला था ना, साड़ी दिला दे मेरे को। तो दिला देंगे, सारा सौदा तने एकदम ही चाहिए। हाँ, एकदम से चाहिए ना मेरे को। लोग देखण तो शादी काहे को किया था? कितना दूर हो रह गया? अरे, थोड़ा और। अरे बाप रे, तुम्हारे यहाँ तो काम भी है। अरे बाबा, कितनी दिहाड़ी देता है शाम तक का? 750 होगा। 750 रुपए? मैं तो ये काम करूंगी, पक्की बात है। हाथ ही काम मिल गया मेरे को तो। अब तो बिल्कुल देखना, ऐश की जिंदगी जीने वाले हैं हम लोग। अरे तू आड़े दिहाड़ी करण कोनी आ री। तो फिर कहाँ? आड़े म्हारे हरियाणा में काम कोनी करवाया कर लुगाइयां पे, ये दिहाड़ी। नहीं, मेरे को नहीं मालूम। अरे मैं कमा के ले आऊंगा, तन्ने क्या जरूरत है दिहाड़ी करण की? मैं तो काम करेगी ना, और मेरे को ना शाम को ना मच्छी चावल भी खाना है, बहुत अच्छा लगता है। सुणे, यो जिक्र आड़े तो कर दिया, घरां मत कर दिए। घरां म्हारे मच्छी चावल कोनी खांदे, मन्ने और कढवा देगी घर ते तू। अरे, ये क्या बात हुई? ये तो खाने पीने की चीज है, सभी तो खाते हैं। और हमरे वहाँ तो सभी लोग खाते हैं, तेरे को भी लेके चलेगा मैं, दोनों लोग खाएगा मिलके। ए भागवान, हाथ जुड़वा ले, चल घर कानी हो ले। मन्ने तो डर और लागण लाग रहा, घर क्यां तै भी सुलटणा है। चाल, मतना रैली कढवावे। काहे की रैली? बीजेपी की या कांग्रेस की? चाल। चाल, मैं तने न्यू कहूँ, घर आ गया अपना। हाँ। ज्यादा मतना चप चप करिए, घर के भी समझाने पड़ेंगे मने। का? तने बेरा के, मैं बिना बताई घरक्यां ने ब्याह करके ले रहा हूँ। तो फिर का हुआ? हमरे अंदर कोई कमी है का? अरे कमी तो कोनी, घर के छो में भी तो आवेंगे, हंसते हंसते मनाने पड़ेंगे। तो तुम काहे को टेंशन लेता, मैं देख लेगी ना उनको। ओ भाई, इस जबान का ताला ला लिए, मैं समझा दूंगा। जबान ताला? पता नहीं, समझता नहीं साला। ये घर है का? हाँ, यो ही घर है। सासू माँ, सासू माँ। आशीर्वाद दीजिए ना। तू खड़ी, के सौदा है, छुटा दे। पहले आशीर्वाद। छोड़ दे। सासू माँ, आशीर्वाद दिलाए। आशीर्वाद दे दे माया, तेरी बहू है। बस, सारे तेरे गेल्या। हाँ, खड़ी हो, खड़ी हो। यूं ही ना बात। अरे मैं कह रही थी ना, मान जाएगा, मान गए ना बिल्कुल। अरे कुत्ते, तन्ने कै दिन हो गए घर तै लिकड़े, तेरा बाबू सारे टोह आया, और तू कड़े जा रहा था? ये हमरे पास गया था ना अम्मा। वाह, हीरो यो। हाँ। तन्ने कड़े बुला रखा था, कड़े की सै तू? मैं इसकी घरवाली है ना। ओ, ये तो मेरा बेटा है, तू कद पाछे होगी इसकी घरवाली? माँ, हमने ब्याह कर लिया। हाँ? हाँ। इसका गेला? क्या हुआ? के बात माँ, सुथरी कोनी? सुथरी तो है। ये तो हमरा गाँव वाला सारा बोलता था कि बहुत सुंदर है, बहुत सुंदर है। सुथरी तो है। हाँ, हाँ, देखा ना? बोली थोड़ी अलग सी लागी। माँ, सीख जाएगी आस्ते आस्ते। चुप रह। हमरी बोली का अच्छा नहीं है का? यो के? ये कौन है? यो मेरा भाई या मेरी भाभी। अरे भाभी जी, प्रणाम। पाए लागू, पाए लागू भैया। अरे कुण सै, के सौदा सै यो? बता तो दी भाई, दी मैं, और के तन्ने समझ में नहीं आई। तेरी बहू है। हैं? है के? बहू सै, बकवास करे। अरे, तू क्या ऊंचा बोल रहा है? हैं? तन्ने बकवास लगा है? थोड़े दिन पहले तू भी तो लिया था इसने। कुछ नहीं कह देगा, ठीक से ब्याह करके लिया है। माँ, फिर किसी बात का मेल भी होता होगा। इसने देख, इसने देख लिया तो लोकल सै। अरे या भी है नो, बाहर इस भी है ना। ये ससुर का नाती ऐसे कैसे बोलन बा? हाँ, तुम कही तो धमका दो इनको। अरे रहण दे, अपना तो नाता में बड्डा है, तेरा जेठ लागे सै। तुम रुको तनिक, मैं देखता इसको। और रहण दे तू, खामखा क्यों रोला बधवाण लाग रही सै। ससुर का नाती डर गया साला। अब तो अम्मा भी हमरे साथ है। मैं खा जाऊंगी साले को, अगर फालतू बोला तो कहीं का। ए, साला की ने कह है, मरूंगी रैपटा मुंह पे। काहे का रैपटा? दिखा है चप्पल, ऐसा दो हाथड़ मारूंगा कि अंदर जाके घुस जाएगी। अरे काढ दे कड़ा लिया इस मच्छी खाणी ने। पका उठा के बाहर क्यों आ रहा है? ओए ससुर का नाती, मच्छी खाता हूँ ना तो मेरे अंदर दम है इतनी महंगी सब्जी खाने का। हाँ, मार के दिखाओ। अरे तू मार मार करवावे। अरे अम्मा, एक बार मेरे सामने टक्कर तो होने दो। तू डट जा। अरे इसे चुप हो जा। इसका पता नहीं है। जा माँ। हाँ, नू तो देख तू बिहार की ओर ले ला इसे। माँ, तू समझ जा, अरे पीढ़ियां में बिहारी आओगे। अरे, इसका बिहारी तो आओगे, तेरे लिए का क्या होगा? इसका न्यूए कोन बेरा कड़े की सास लगे, हाँ? तो फिर खरणा तो कोनी खराब होवे, सै तो हरियाणा की है। चुप हो जा। काटेगी अरे। ए बेटी, न्यू काम कर, तू थक रही होगी रेल में आई, जाके आराम कर ले। और का अम्मा, परसों सुबह से बैठे थे रेल में, खटक, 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 साला चल के नहीं देता था। चलो, चलो, भाई, चलो। खबरदार, हड़बड़ने की कोई जरूरत नहीं है। हाँ, तुम्हारा घर का है का? हमारा पति का घर भाई है। चल, चल। भाई। हट ना तू, हैं? सोने के बाद अरे से, कारबारी कहाँ पड़ेगा? हाँ? अरे इब तो इतने सवाल जवाब हो गए हैं। अमित ने और बहू ने कुछ भी नहीं कह देगा, मेरे तो बुरा नहीं होगा, सुन गया? माँ, तने दाऊं बेरा से, तू गलती करण लाग रही सै, घर में बिहाण बाड़ राखी सै। फिर काल नै मच्छी बनावेगी अर चावल भी बनावेगी घर में, अर फिर तू मुंह ढक के ना गली में भाजती हांडेगी। ये भाषण मन्ने ना देवै, मैं सारा कुछ सहन कर लूंगी, पर तेरे एकली का किमे कोनी रहण दूं। आगी तेरे जड़ में, तेरी सरीकण, तेरी सौकण। हाँ। मैं न्यू कहूँ माँ, किमे कोनी आई। या तीसरे दिन सारा सामान नै बांध के जांदी रहेगी, चोर हो गई ये। अच्छा, वा तो या भी ले जाएगी, इसका के आगे पाछे का बेरा है, हाँ? मेरे तो घर तक का बेरा सै, मेरे भाई नै जाणै है यो, बाबू नै जाणै है यो, मेरी माँ नै जाणै है यो। अमित ले आया ना, सारे ठिकाने के पक्के देख के ले आया है। और मन्ने घणी बड़ो ना, चलो, मेरा काम है यो, मैं आप देख लूंगी। रहण दे श्याणा, समझाण की जरूरत ना सै। जब तीसरे दिन वा इसकी टूम छल्ली ठा के भाजैगी ना, आपे बेरा पाट जाएगी ये इसमें। सौदा सहन चली गई ना वा, इन ठिकाने बंधन थारी पिंडी काम में गया, देख लियो। हाँ। तू चल, तामे तो सोचो न्यू हो, यो रांडा रह जा, ले आया बरोबर, और तेरा इधर सुथरी ले आया, हैं? देखी, मेरे बेटे की पसंद है। कोई नहीं, मैं चाय पाणी प्या दूं। इस बुढ़ाकड़ की पक्की बाण है, खुशी का मौका हो ना, जब तो मौका पे पावे, पावे कोनी, बाहर जाया पावेगा। क्या हो गया? क्या खुशी का मौका हो गया? ले। के लिया है? ओ, प्रसाद बांटने आए, मन लगा। हाँ। ट्रैक्टर ले आए हैं। खील बांटी, बूंदी भी नहीं बांट सके। ठीक है। अरे अम्मा, ये बुढ़न कौन है? ये तेरा सुसरा है, मतलब बाबू। हाँ, इसका बाबू। बाबूजी, बाबूजी। के कहण लाग रही है? प्रणाम बाबूजी, प्रणाम बाबूजी। कौन है प्रणाम बाबूजी? देख, प्रसाद नीचे धर दिया ना, तो बेरा कोनी, धर दे के। धोक मारिया। कैसे ना बाबूजी? यार, मैं तो ठीक सूं गाडड़ जोगी, तू कौन है? ले, अमित की बहू है, अमित की बहू। की बहू है? हाँ। ले। तेरा भी जमा शर्म भाज रही। तेरा बैठण लाग रही, न्यू ना कहंदी अमित की बहू, थोड़ा बैठ, तू कित तै आई? तू रट लाग गया, देखिए कुकर उठ के भाज्या है। क्या हुआ? कित तै आई? ले आया है। ले आया है? बता दे। हाँ, हमरे गांव में ना, हमरी काकी, हमरी वो सहेली होती है ना, हाँ। सारी आई थी हमरी शादी में। खाट पे बिठा ले, खाट पे, खाट पे। अब नीचे काहे बैठ रहे हैं? खाट पे बैठ जा। उड़ती, म्हारे न्यू ना बैठा करे, फिर तू न्यू अमित की बहू है तो। उठ ले, मैं तेरा सुसरा लागूं। सही कहो बेटी, खड़ी हो ले, आड़ै गाम में न्यू कोन बैठा करे। ना, क्या ना बताओ ये बात है। सर को उठा के ना बाबूजी, आप नीचे बैठांगे। आप बैठिए ना, हम खड़ा होता है। और वैसे ना बाबूजी, हमरे यहाँ ना लड़कियां ऐसे ही बैठती हैं। तुम हमरे माई हो और तुम हमरे बाबूजी हो। कोई नहीं बेटी, खड़ी हो ले। आड़े यो गाम सै, यो हरियाणा सै, यो वो कोनी थारा बिहार है। तेरा बिहार कोनी आयो। बाबूजी, आपको कोई दिक्कत नहीं तो माँ जी को कोई दिक्कत नहीं तो हमको कौन दिक्कत होगा ना? दाऊ खा लियो, प्रसाद है हनुमान जी का। हमें मीठा बिल्कुल भी अच्छा नहीं। अच्छा तो बाबूजी, ये बताइए ना, आज हमारी पहली रसोई आई इस घर में, तो आज खाने में मैं अपने हाथ से दाल भात बना दूं? कितना खाएंगे आप? ए बेटी, या तेरी दाल तो ठीक सै, पर एक बताऊं, यो भात सै ना, यो छोरा का मामा लेके आया करे म्हारे, म्हारे ना बण्या करे। मामा का, अपने घर में भात नहीं है का? है, बावली बूच, चावलां नै कहवै है भात। हाँ, यही पकड़े हैं। हाँ। बनाएगा का, खाएगा का ससुर जी? खावां हाँ बेटी, माड़ा बोलण का फर्क रह गया। मीठे। हाँ? मीठा। गुड़ गेर का बनाइए, गुड़ के मीठे चावल। नहीं, नहीं, हम मीठा बिल्कुल भी पसंद नहीं, और जो हमका पसंद नहीं वो इस घर में बिल्कुल भी नहीं। ए, तू तेरी दाल बना लिए, धोले चावल बना दिए। चोखा, उठता गई। ठीक है। और बाबूजी बताइए ना, कैसे ना आप? वो धान लगन गए खेत में? लाग गए म्हारे तो, थारे लाग गए? हमरे हियां के तो सारा भाई लोग यहीं पर आता है ना। इब का धान कटवावां ने। हाँ। चल, बुला ली तेरे सारे भाईचारे ने। हाँ, बिल्कुल। हम है ना, हम है ना, एक फोन करेगा, साला सारे को यहीं पर एक ट्रेन भर के आता है साला पूरा। ए, ना, सारे आड़े कोन बुलावां। सही सै, उस तै दे देंगे। हाँ। ईश्वर तै दे देंगे, कंबाइन पर राख लेगा। ये भगवान का। क्यों रैली कटवाओ जमाए अमित की? काहे का? फिर के रैली लगण दी इसमें? ये बेटी, ये कंबाइन वाला है, तेरे घर आला ने काम मिल जाएगा। हाँ। उसने दे देंगे, 50 आदमी चाहे। बाबूजी। बेटी की तो रे, गाल सही कहा है। हाँ। सुनिए ना बाबूजी, हाँ। वहाँ पर ना हम आए थे तब, वहाँ पर वो घर बन रहा था, तो उनसे पूछा, दिहाड़ी 750 रुपया देता। हाँ, उरे तो 1000 भी मिल जाए। 1000 रुपया देता? ससुर जी, हम तो काम करेगा, हम देखना, बहुत काम करेगा हम। बावली, हाथ जोड़ूं, तन्ने कोन जाणा बेटी बाहर। हाँ, मैं कोनी तन्ने दिहाड़ी पे भेज दे, अपना घर के खेत सै, घर का घर सै, घर आ रही है, किते कोनी भेज दे। ठीक है। तो दिहाड़ी करणी आवेंगे। कौन? ले। कौन आई बा? थारे बिहार तै आवैंगे। हमरे हुआं से, हमरा भाईचारा है बा। हाँ, इस बहाने हम भी हमरे घर वालों से जल्दी जल्दी मिलबा, है ना बाबूजी? उड़े रे कोटड़े पर अपने दो बिहारी तड़के मिले। अच्छा। हाँ, तो मिला लाओ खेत में। मिले आओगी क्या? अरे अम्मा, हमरी अम्मा तो इतनी रो रही थी, हम सुबह चल रहे थे परसों, हमरी बेटी का का होई बा उस देश में, बताई बा। हमरा तो इतना अच्छा बाबू सुसरा मिल गया। हमारा रोवे क्यों है? बेटी, ठीक ठाक, नो नो ना, पड़ोसी की सोच। हमरी अम्मा की याद आ गई। ए, खीर खा ले, बेटा, रो ना। ए, मारी। अम्मा का याद आ, खीर खा ले। मारी तेरी अम्मा, मैं। हाँ, तेरी तो रो रे। अरे, अम्मा पर काय मान लिए तो। हाँ। खीर खा ले। हाँ। ये बाबू। अम्मा नहीं, बापू पर। हाँ, ये उतरा बाबू। ये मेरा सुसरा नहीं। हाँ, सुसरा तेरा। ठीक है। ठीक। हाँ। जा, चाय बना ले बेटी। हाँ। वैसे ना, बाबूजी, आपकी मूछ बड़ी। भात ना रहन दे, रोटी पोइए बेटी। हाँ। भात ना रहन दिए, आपका भात बढ़िया कोन लागदा। हमका रोटी बनाई बनी नहीं आता। मैं सिखा दूंगी। सांगड़ा चढ़ गया भाई इसकी। कोई नहीं, मैं सिखा दूंगी। ठीक है ना अम्मा, हम सीख जाए बस। हाँ, हाँ, हाँ। पहले चून गैल बुड़ना पड़ेगा। हाँ। रोला करना पड़ेगा पहले चून गैल। हाँ, का झगड़ा बा? हाँ। चून के साथ? हाँ। तो बात कैसे करन बा? ओ, ऐसे ऐसे पिरात में। और फिर जाके बनाएगी रोटी। हाँ। पहले चून के साथ बतियाना करन बा और फिर। ए बेटी, हाँ। तू रहन दे। मैं कर लूंगी, सिखा दूंगी। चल। मैं आज भात बनाई बा और तुमको खिलाई बा। ठीक है। यो बढ़िया काम कर दिया अमित ने, एक नंबर का काम कर दिया। हाँ। ये कौन धमकाऊं? सुथरी ना तो इतनी झुंझल उठ रही थी। हाँ। ये बाहर जाके आया हूँ ना। हाँ। सुथरी तो देख कितनी है, तानिया तो कुछ भी कोनी इसका आगे, हैं? सही हो गया। हाँ। ना, मैं तो पहले ही कहूँ था। और मैं तो न्यू जमा जल के लोग लुगाई, न्यू कहा, उल्टी लिकड़ या मच्छी खाण आली फलाणी, मन्ने तो धमकाया रे सब हैं? न्यू छोरे, हाँ, न्यू नहीं बस। और इसका पीलिया लेके ब्यार तै आऊंगे, मैं बोली इसके ब्यार तै आऊंगे, तेरे कड़ तै आऊंगे रे। तेरा न्यू नहीं बेरा। कम से कम खेती बाड़ी की दिहाड़ी तो ना लागेगी। और है। तेरी तो बचेगी। स्याणी तो देख कितने आंदी है, न्यू कहा, यो कर लियो, वो कर लियो, माड़ी बोली को समझ में आंदी। का सारा काम फ्री में होगा ही अपना। और है, इसका भाईचारा आया करे, कह देंगे म्हारी छोरी, छोरी का बड़ा सुखी होए देखा से। हाँ। जै उरे की लियांदा, दबा देंदा मैं, बिहार की देख के तो बोल्या कोनी। हाँ। अरे इब तो मैं इतना धमकाऊं और कोनी, ना तो इतने झुंझल में आया था, मखा होगा ना, आंदी कुहाड़ी हाथ काटूंगा। ना। बिना बताए कह दनो ली कित जा रहा है। छोरे ने रोला वाला काम कोनी करया, छोरे ने एक नंबर का काम करया। करया था ना काम तो उसने। हाँ। बढ़िया कर दिया। हाँ। तू घर पानी खा, नहाऊंगा, फिर मंदिर में जाऊंगा ले। चल ठीक है। बहू आया ना, नहा धो के मंदिर में भी जाना चाहिए। चल तू भी नहा ले, तगा जेता है। आहो। हाँ, अरे कह दे इस बहू ने भी, कह दे। पर ये इसने के बेरा धोक मार दाता खेड़ा की धोक तो मरवा ले। चल, वो तो करवा ले। हांडे की पास औलाद खातर। ठीक है। किमें न किमें समाधान करना पड़ेगा इसका। क्यों हो गया? ये बेड़ा क्यों चक्कर काटे सै? आड़ा आड़ा कोनी, घर तै बाहर भी जाना पड़ेगा। साके कर दिए इसने जी ने। मैं तो सोची, मखा 50,000 रुपये लेकर लिकड़ लिया, मखा इब के आवेगा, मैं तो उहाँ राजी हो रही थी। अरे, तो अड़बी आने लाग बिठा दी। हे भगवान। ये जो बात सोची थी ना, उस तो सारी उल्ट बन गई। इब न्यू बता, के करूं? अम्मा रसोई में भी बाड़ेगी उसने। अरे रसोई की तो देखी जा, कुछ ना कुछ इसा कर, या माँ धक्के मार के बाहर काढ़ इसने। माँ क्यूकर धक्के मार काढ़ेगी? वही बात है, माँ ने तो प्यारी ही इतनी लगी वो। हाय हाय कर रही, हाय सुथरी, हाय सुथरी, हाय सुथरी। सारी मेहनत पर पानी फेर दिया। मेरी बुढ़ी बास आवे उसके धोरे ते, हे भगवान। बेरा नहाई भी सै। तन्ने के सोणा सै, जो मैं बात कहूँ गौर कर ले, कदे तन्ने कहूँ ना सुथरी सै, कदे न्यू कहे उसमें तो बास आवत। मैं क्यों सोऊंगी उसके धोरे, तू सो। बड़ी बेहूदी लुगाई सै भाई, मन्ने तो तू ही काढनी पड़ेगी इस घर तै, देख लिया, तेरे बस का कोनी किमें भी। बताऊं, नुए लिकड़ जाएंगी। कोर्ट मैरिज करके लेकर आया है, पक्के कागज सै। डट जा तू ही, कोर्ट मैरिज। मेरा दिमाग पहले काम कोनी करण लाग रहा, के करूं के नहीं, सिचुएशन। वैसे एक बात बताऊं तने मैं? उड़ती की तो सोची कोनी थी, यो बिहारण भी लिया होगा। आड़ा होए रे राजी रिश्ते तड़वा। एक बात बता दूं? के? आजकल की बिहारण जो आवे है ना, ये चोरी चकारी करके भी भाजै सै। खामखा की टेंशन मत लेवे, इसका छाती मैं आप पां ला दूंगी, देखता जा तू। तू सिर्फ मेरे पां ला सके है, और नहीं तेरे बस का किमें भी। मैं न्यू कहूँ, मेरे आगे इतना फालतू ना बोले ना, मैं इसने घर तै बाहर काढ दूंगी। अरे मेरी ये कोनी पैर बसारी, जा माँ बीच में नहीं आवे ने, इन दोनों ने गाल में जार के सर दे भी। तो तन्ने के लगे, मैं बड़ लेण दूं और कती भी ना। तो हाथ तै प्रॉपर्टी भी गई आधी। लेवेगा, ये हिस्सा लेवेगा प्रॉपर्टी में तै। मन्नै तो बेरा ना कितनी कितनी बात सोची थी, नू करांगे, नू करांगे, सारे पे तो पानी फेर दिया। एक काम कर। हाँ। मेरी बात सुन ध्यान तै। के? हाँ, कति सही कही माणस तन्नै। न्यू बिना बात नहीं बनेगी। या बात सही कहवै है। अर मैं तन्नै कहूँ, यो काम चालू कर दूँ मैं। कर दे इस काम नै चालू तू। और के, तन्नै तो सही बात बताई है कति। मैं तन्नै कहूँ, माँ नै बेरा नी क्यूकर छाती कै ला लिया ब्याहण। मन्नै तो एक फूटी आँख नी सुहाती है घर में। मैं जाऊँ फिर। हाँ बेटी। हाँ माँ। तन्नै कितने दिन हो गए, जी तो लाग रहा होगा तेरा? अरे, कैसन बात करन बा, हमका ते घर का याद तक ना आत बा। हमरी तो अम्मा, हमने तो बोल दिया था, हमरे पास फोन फान बा कुछ नहीं करत बा, ना ही तो हमरा मन हुआं से उठ जाएगा। अच्छा है। नहीं अम्मा, हमका वही है ना, बहुत अच्छा लगता। आप भी हमरा कितना केयर करता, सच में। फिर भी पूछण का फर्ज तो बणै बेटी, थारी बोली न्यारी, देश न्यारा, यो हरियाणा है। अरे अम्मा, बोली से का फर्क? आदमी तो है ना, ई आदमी उधर बा, ई आदमी इधर बा। तन्नै लागै बेटी, आदमियां में भी फर्क है, लुगाइयां में भी फर्क है। फर्क होत बा? हाँ। अच्छा। यो हरियाणा है, वो तो यो मान्योड़ा देश है यो। अच्छा। हाँ। बाकी अम्मा, हाँ। यहाँ के लोग बहुत अच्छे। अच्छे है ना? हाँ। और अम्मा, हाँ। तेरे को ना सारे सिर में सफेद बाल बा। हाँ। मैं की सोच रही थी, हाँ। तुमको ना मेहंदी लगाई बा काले वाली, और काले काले बाल हो जाए बा तुम्हारे। नहीं बेटी, मैं कोन लगांदी, मन्नै तो बास आवै मेहंदी में ते। क्या? बदबू? हाँ, जवान छोरी बहू लगाया करै, मैं बुढ़ी हो रही हूँ। ए, नहीं, बुढ़ी नहीं अभी। ना। अभी बुढ़ी नहीं। हाँ। मेरी अम्मा तो बहुत ही सुंदर बा। वो सुरलोक में जो परी होत बा ना, हाँ। उनको भी माफ कर देना। देखना, एक दिन तो ना ऊपर जाएगी ना, तब इंद्रराज आपको ना परी बना देगा। हाँ, रहने दे बेटी, इतनी तारीफ ना करे, इतनी सुंदर कोनी। न्यू कहूँ थी, मन्नै तो उस दिन की पूछ्या ए कोनी, तम कै भाण भाई हो? का हम? हाँ। हमरी ना सात बहन बा, एक का नाम अंजुलिका, एक का नाम अजंती बा, एक का नाम ऋषि बा, एक का नाम रितिका, एक का नाम प्रतिभा, ऐसे हम तो सात। मैं नाम कोन पूछे, न्यू पूछी थी, कै हो सात कह दी तू तो आप सारी, अर भाई रह गए, भाई भी होंगे। हाँ, हमरा हुआ ना, हमरा भाई छुटक बा। अर बाबू कै? बाबू तो एक ही होत बा। अच्छा, मखा ले बाबू भी कहीं कहीं हो। नहीं अम्मा, अच्छा। हमरे हुआ ना एक बार ही शादी होत बा। अच्छा। और हमरे हुआ ना शादी में पीतल बा बर्तन दी बा मेरी मम्मा ने। हाँ। हाँ, और अम्मा ने मामा लेके आई बा दूसरे गांव से, दूर से, नदी पार से। यहाँ तो तू कुछ नहीं लेकर आई, कल्ली आ गई। अम्मा, पता है, हाँ। ट्रेन में आने नहीं देत बा। हाँ। वो ना तुमरे बेटे को पैसा देत बा। अच्छा, पैसे दिए तेरी माँ ने? और नहीं तो का? के? ए भाई, ये बताया भी कोनी। अब हमको का पता, वो आपके बेटे को पता। हाँ, फिर तो तेरी माँ का किमे नी खोट, फिर तो मेरे ले जा, मेरा का खोट है। और नहीं तो का बा, देखा, चांदी की हमरी पायल देत बा, हमरा सोने का एक कड़ा देत बा, हाँ। और एक कान में ये चांदी वाला देत ए बा। भाई रोई, ये सोने साने में तो सोची के लीट के होंगे, ना पहरा कर, रेल में कोई काट लेता तो। अच्छा, चीर के रख देते साले को, काई मेरे से पंगा लेत बा। रेल में? हाँ, नहीं तो का। रेल में इतने जण्या के लड़ाई नहीं करया करते, कुआ मिलण जावे ना बेटी। असल में तो हम तन्नै रेल में भेजां कोनी, और जब भेजांगे ना, लड़ाई कोनी करया करे हैं। नहीं, वो तो बोल रहे थे ना, कोई चोरी, छीना झपटी कोई कर लेत बा। हाँ। अगले को डर नहीं लगता का हमसे? खा जाए बा कच्चे को। और मैं हूँ ओढ़ता हूँ, दूसरी वो खाया करते के मच्छी, का? मच्छी, अम्मा, पता है, हाँ। हुआं पर तो खाना पड़ता है। हाँ। का करें, हमरे हुआं ना गेहूं बहुत कम होता है। अच्छा। धान उगाते हैं, वो जो ये ना होता है गाय, हाँ। गाय भैंस बा, हाँ। उनको ऐसे काट कर नहीं डालत बा, तो? सीधा डालत बा, बड़ा बड़ा ऐसे ही। भाई रोइयो। हाँ। फिर और अम्मा, पता है, तो हमरे वहाँ तो खाते सब्जी साब्जी कम होती बा। तो अब आपके घर में बोला मीट मच्छी, हम नाहीं खात बा। तो देखो अम्मा, हमने तो हाथ तक नहीं लगाया। हाँ, न्यू तो सही है, तू बचना की। हाँ। दूध खाण लाग गई। फिर वो सब्जी तन्ने याद कोनी की, न्यू ए तू मेरे पसंद आगी, नहीं मैं दबा दूं और। हाँ। जब तू सब्जी मांगे रे, मैं लठ ठाऊं और तन्ने दबा दूं रे। ऐसे कैसे? ऐसे तो हम बहुत होत बा, फिर हम यहाँ ऐसे कुर्सी पर ऐसे करके बैठ जात बा रानी बनकर। हाँ, हम कहता है ना, हमारी सासू अम्मा बहुत अच्छी लगी, तो इसलिए हमने नाहीं खाई। हाँ, सही करया, अड़ंगे कोन खाया करे बेटी, ठीक है? हाँ। नाम भी ना लिए, तो ठीक है? अब मैं, मेरी वो देवरानी, जेठानी का लगत बा? उसका बोई का नाम ना लिया करे, कुछ नहीं लगती बात। हाँ, हम उनको ऐसे चुटकियों में मना लेंगे, अम्मा, ऐसा ऐसा हम खाना खिलाते ना उसको, उसको देख रहा, वो ऐसे सूंघते हुए आएगी हमारे पास। मैं न्यू कहूं तन्ने कुछ कहवे ना, तो डरण की कोई जरूरत कोनी। मन्ने कह दी। नहीं, हम साला किसी से डरते हैं बाबा? डरण की जरूरत भी कोनी। बहू के है पटाखा, बोल तो देख कितनी है। ए, खड़ी हो। अरे का बात बा दीदी? मेरे कमरे में तो पोछा लाया है? अरे पूरे घर में पोछा लगाई बा, तो तुम्हारा कमरा का अलग बा, तुम्हारे कमरे में भी लगाई बा। अच्छा, वे ड्रेसिंग पे मेरे सोने के कड़े धरे थे, वे कित है? हमका का पता, हमने तो पोछा लगाई बा। हाँ, हुआ तो हमने कुछ कड़ा वड़ा नहीं देखत बा। तू झूठ मतना बोले, मन्ने बेरा सै तेरे जीसिया का, आवेंगे सब किमे उसके, गायब हो जाएगी। का पता न बा मेरे वर्गी का, का मतलब है तोरा? हम चोर बा? हमका तो हमरे जैसे कड़े 70 ठुकराए बा, हम कड़े का भूखा? तू सब क्याहें की भूखी सै, जब इस घर में पड़ी सै तू, समझ गई? मेरे गैल जबान मत लड़ावे। और मेरे साथ भी जबान मत लड़ाना, ठीक है ना? हमरे पति के साथ फेरा लेके आई बा, पूरा 2 दिन लगा था हमरी शादी को। हाँ, 4 दिन लागे थे थारे ने, तो मन्ने के मतलब सै उस बात तै? मेरे कड़े दे दे चुपचाप। हमरे साथ ज्यादा भीड़ मत, हमरा भेजा मत गरम कर, तू जा ना साला। बताऊं, कमाऊं सारी। का बात करत बा, मेरा कोई पल्ले नहीं पड़त बा, मैं अम्मा से बात करूं जाके। अम्मा तै बात ना करूं, पोछा तू ला के आई है मेरे कमरे में अभी आने। ए, मुंह संभाल के बात कर। अम्मा देख ना, ये काम मेरे पीछे पड़ी। माँ, मेरे कमरे में तो कड़े ठा ल्याई सोने के। नहीं, अम्मा, नहीं अम्मा, हमने सिर्फ सफाई की बा, पोछा लगा इनके कमरे में। माँ, ड्रेसिंग पे कड़े धरे थे मेरे, मिल ना रहे मन्ने। तो फिर देख के भूल गई होगी, या भी चोर है। मन्ने पक्की याद सै, मन्ने बड़े धरे थे कड़े मेरे। मैं न्यू कहूँ तानिया, मैं तेरी हरकत ना जानू, तू पहले जो थी, इब इसका चोरी सिर लाण लागी। माँ, मैं चोरी सिर ना लाती, मैं सही बताऊं सूं। अच्छा, आज इसने चोर बनाया, तड़के तू मन्ने बनाया, तू हद बाहर नहीं हो रही है। ना माँ, आज तक कितने दिन हो गए मन्ने इस घर में आए, आज तक मन्ने तो ना कही अक मेरे कमरे में तू उठा के लेके आई। अच्छा। आई होगी जब मैं तो कही सूं इसते। ए अम्मा, अम्मा कसम खा के बोल रही है, मेरे में ई खोट नहीं मिलेगा तुमका। हाँ। हम चोरी नहीं करत बा, हम काहे के सामान मांग लेत बा, हमको पसंद आता तो हम तुमको बोल देते कि दीदी हमका चाहिए बा। हाँ, तेरे एक जोड़ी चप्पल भी कोन देऊं मैं अपनी। कि तू कौन देने वाली है? तू कौन सा तेरे बाप के तो ले आई थी? तू के देवेगी? तू के देण जोगी है? माँ, चाहे मैं किमे ना लेके आई हूँ, पर इसने देऊँ ना फुट्टी कौड़ी भी। अरे अम्मा, तुम बैठो ना, तुम काहे माथा गरम करती है? हम देखे हैं इसको, तो हमसे बात करना। हाँ। जा, हमने चोरी किया तो जा, कर ले जो करना है तेरे को, जा। जा। माँ, मेरे कड़े दवा दे इस तरह, मैं दिमाग मत खराब मैं नहीं देंगा, और मेरे पास नहीं है, है नहीं तो हम देगा कहाँ से? जब बोला ना तेरे को मेरे पास नहीं है। तने नहीं लिए? नहीं लिए मैंने। और जा तेरे कमरे में पागे ना कड़े, फिर तो मैं ठोकूंगी बड़ी तेरे। हाँ, एक बात सुन ले, जा तेरे कमरे में पागे, तन्ने मैं ठोकूंगी, तन्ने मैं नहीं बख्शदी। तो चाल माँ, पहले मेरे कमरे में ही देख ले तू चाल के, पाछे इसका कमरा चेक करूंगी मैं। या तो मन्ने पाछे चोर लागे, तू लागे है चोर तो मन्ने। हैं? लुको दिए होंगे किते। जाओ ना, देखो हमरा कमरा चेक करो, हमरे कमरे में कुछ है नहीं, कहाँ से मिलेगा? वो तो घर तेरा कहाँ था, तुम निकल के बाहर, चाहे कितने सिर ला ले इसका। नहीं अम्मा। इसकी हरकत ना मैं जानू बेटी। कोई नहीं, हाँ। कहे ना, हम बुरा नहीं माने तो। हाँ, बुरा मानिए ना। और सुना दिए जो करीब सुना दी ना। और फिर भी कि मैं कौन है, मन्ने बता दी। हम चीर के रख देगा इसको, हम एक बार पोछा लगा। फिर कोनी उड़क। कड़े कुड़े। नहीं अम्मा, हमने नहीं देखे सच में। हाँ, सही कहा तू, मन्ने तेरे पे भरोसा है। अब बताओ, हम काहे का करेंगे हम कड़ों का? हाँ। हमारी अम्मा ने हमको सब कुछ दिया ना। हाँ, मैं न्यू कहूँ बेटी, चाहे किमे धरया पड़या रहो, सोना, चांदी, पीसे। अरे अम्मा, ये बताइए ना, हमरा का ये दूसरा घर बा? हाँ। जो हम यहाँ से चोरी करेंगा, हम कहाँ लेके जाएगा? हाँ। हम यहाँ रहेंगा। सही बात। हमरा मर्द कमा के लाता है ना। तेरी नीत सही है, उसकी नीत में मन्ने खोट लागे है। अरे ठीक है? अम्मा, तुम आराम करो, हम पोछा लगाए। मार ले पोछा, मैं देखूं उसने। हाँ। काहे दिमाग खराब करने को आ जाती हैं। काम तो किया नहीं जाता, घर का सारा काम। खिंडवा, ये देखना, क्या यही हाल था इस घर का? हमने ना स्वर्ग बना डाला इस घर को। किसी को कोई कुछ नहीं बोलने का साला। पता नहीं कैसा है हरियाणा का लोग भी, क्या करते रहते हैं। अम्मा तो बहुत अच्छी बा, बाबूजी भी अच्छे बा। ई पता नहीं का भिरड़ लड़वा के आ जाती है हमरे पास सीधा। अरे बाप रे, कितनी देर हो ही गवा। अरे आओ, अभी तक सो रहा है, कैसा आदमी है तू? अरे खेत में जाके आया था यार। फिर? शाम ने पानी लाण लाग रहा था मैं। सो जाण दे, दिन में भी ना सोण दे के तू। काम का टाइम है, काम कर। सोने का तो रात को टाइम होता है ना। तू कितना 24 घंटे काम करी जाऊं? 24 घंटे? अरे काम करना है। ये देखो, उस दिन मैं आई थी ना शादी करके, उस दिन देखो 700 रुपये दे रहा था वो एक दिन का दिहाड़ी का। दिन में काम करके आया ना तो अच्छा लगेगा, और रात को मैं गरम गरम खाना बनाएगी तेरे लिए, गरम पानी करेगी, तेरे को अपने हाथ से नहलाएगी कमर में साबुन लगा के। अच्छा ज्ञान की देवी, वो बताऊं क्यां तै करा था काम? उसका खाण कमाण का और कोई साधन कोनी उनका। अपना तो खेत रहे, खेत भी जाई कर लेंगे। खेत में भी काम होता रहेगा ना, तो साथ साथ दूसरा प्राइवेट काम कर लेना तू, काम करेंगे तो और भी अच्छा लगेगा। और काम का क्या छोटा क्या बड़ा, तो काम तो काम होता है ना। तो कोई ना, देख लूंगा प्राइवेट नौकरी, और के करूं? हाँ, काम तो करना पड़ेगा। अब आया ना असली बात पर। तन्ने भी मैं सुहांदा कोनी घरां ने। नहीं, मेरे को बिल्कुल अच्छा नहीं लगता ऐसे ठाली लेटा हुआ। अपना काम किया कर, मैं भी तेरे साथ चलेगी ना। ना ना देवी, तू आड़े रह जाइए, मन्ने कोनी ले जानी तू बाहर। मैं सुबह जल्दी उठ के सारा घर का काम करूंगी और फिर तुम्हारे साथ चलूंगी। अरे तू घर का ही कर ले, मेरे खातर तो वो ही बहुत सै यार। रह, थोड़ा बहुत खेत में ले जाया करूंगा, पूरा दिन यहाँ पर बोर हो जाती हूँ। मैं सोच रही थी पूरा हरियाणा घूम के आऊंगी, तुम तो बिल्कुल भी नाम नहीं लेता घुमाने का कहीं पर भी। घुमा ल्यांगे, मम्मी पे पूछनी पड़ेगी मन्ने। हाँ, अम्मा बोल रही थी घुमाना, लेकिन ना पहले काम करना है, मेरे को भी काम करना, मेरा भी मन लगता है काम में। अच्छा, ये मन लागण लग गया तेरा काम? और नहीं तो का, मैं तो बहुत सारा काम करती थी मेरे गांव में भी। मेरे गांव में मेरी अम्मा, मेरी ताई, मेरी काकी, वो सब लोग बोलते थे, बहुत काम करती है ये तो। अच्छा, जिद्दे आड़े इतना काम करे तू? काम और यहाँ कहाँ पर काम है? पूरा दिन ठाली, पूरा दिन काम ही नहीं यहाँ पर। और मन्ने सुनी तू सारा काम घर का एकली करे है, भाभी पे कोनी करवांदी, उस पे भी करवाया कर तू। काम कहाँ है इस घर में? थोड़ा तो काम होता है, काम, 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 काम। काम तो बाहर का होता है ना। मेरे को भी उसमें भट्टा में जाना है, ईंट बनाना है, नई नई ईंट, इतना अच्छा बनाती हूँ मैं। और धान लगाना है, हम दोनों लोग धान लगाने चलेंगे ना। रहण दे तू भट्ठा भाट्ठा पै जाण ने, बताऊं, ऐसी काली हो जाएगी, पछाण में भी नहीं आओगी। अरे रूप तो ही आया ना, काला गोरा, का बात होई गवा, हम भी चलेंगे तुम्हारे साथ। कित्ते कोनी जाणा, तू अपणे घरां रह, काम कर, काम, माँ धोरै बतळा, बाबू धोरै बैठ जा थोड़ी देर। तो पहले मेरे को एक प्रॉमिस देना। के चाहिए प्रॉमिस, बता। तू ऐसे मेरे को सोया नहीं मिलेगा, अपने काम पर जाएगा रोज। ठीक सै, तो कर लूंगा मैं बात। हाँ, तो बात कर लेना जल्दी। अब बता, तेरे लिए चाय लेके आऊं या खाना ही गरम कर दूं? के बनाया खाणा में? खाने में मैंने भात बनाया, रोटी बनाई और आलू की सब्जी बनाई ना। ए, भात मन्ने कोनी खाणा यार, तन्ने बेरा है, मन्ने वा दाल अच्छी ना लागे। और दाल नहीं बनाया, आलू की सब्जी बनाई, बहुत अच्छा लगेगा तेरे को। हाँ, आलू की सब्जी। हाँ, मैं लेके आती हूँ। फिर तो ले आ। मैंने कोन थी स्याणा, सोने कड़े तो सिर ला लिए, कोई असर कोन्या। माँ भी हुई की कहन बोले सै, और वा सर पर चढ़े सै। तेरे ती जुकर जो काम बताया था ना, उस तरीका तन्ने करया कोनी। तू तो तेरा दिमाग पहले मैं घुसावे है। तो एक बात बता, किमे भी कह दूं, वाही बात सै, इसने तो घर के सबका ही दिल जीत राख्या सै, कोई विश्वास ना करता मेरी बात पे। तो फिर तू के करे है? तू भी दिल जीत ना किसे का। एक बात सारे के तेरे खिलाफ ऊपर चाल सै, कोई तो आदमी तेरे कानी होना चाहिए। कोई कोना मेरी कानी, ठीक सै, सब उस बिहारणी की कानी बोलै सै। बेरा ना उसने के, मन्ने तो नू लगे, उन्हें लिया के ने के मैं खवा दिया इन तक घोल के। अरे डट जा, तू किसी फालतू की बात करे, ले दिया घोल के खुआ दिया। कुछ समझ में ना आ रही, मैं के करूँ? एक प्लान तो कामयाब होया ए कोना। के सै तेरे बस का, किमे कोनी, के करे थी तू? तो फिर तू करके देख ले रे। ना तेरा सर हो जा गल में कलर, तेरा मेरा पट्टर। मैं तो जिब चल लूंगा ने, यो सारा घर खाली पाओगा, माँ बाबू भी गाल में पाओगे, अर यो अमित भी, या बिहारण भी। न्यू क्यूकर? कोर्ट में जाऊंगा, कागज ले आऊं बनवा के। क्यां के? सारी जमीन के कागज ले आऊं, तन्ने ओनली है ना अमित का, इस बिहारण का गुठा लगवाना। तू एक बार तो तू इस बिहारण का लगवा दे बस, फिर देख तू झटका। यो काम तो कर देगी, क्यों भी कोनी होता पे। यो तो मैं काम कर दूंगी, इसमें के बुरा है, पर इससे पहले तन्ने एक काम करना पड़ेगा मेरा। तेरा के काम अटक गया इब? मने एक नींद की गोलियां का पत्ता ल्या के दे दिए, खाने मिला के ना, और खुआ दूंगी, जब सो जाएंगे, जब लगा सकूं मैं गुट्ठे। बात तो ठीक है, फिर मैं तेरी के चौधर चालेगी। नींद की गोली दे पर तो आपे लगवा लूंगा मैं। करेगी काम, किमे काम बता तो दे। चाहवे है के? काम चोर। मैं के चाहूं, ठीक कहूं सूं तने। तो मने तो ठीक के बताई इधर ते, मेरे गले लड़न लग रहा। और कोई सा सुन लेगा फिर, सारे करे कराए में पानी फेरेगा ने। पहले आड़े एक प्लान फेल हो गया। इतना भी हौसला रख, नींद की गोली बैन हो रही है, किते कोनी मिले। बाई चांस वो ना मिली ना, तो तेरे में इतनी हिम्मत होनी चाहिए, तू जागदा ही गुट्ठे लगवा ले। जागदा क्यूकर? पागल है, वो अपने आप साइन कर देगा, गुट्ठे ला देगा। अरे किमे झूठ साच बोल के लगा लिए। के झूठ साच बोलूं? क्यां के कागज लेके जाऊं? वो अनपढ़ ना सै, पढ़या लिख्या सै ताऊ। तो सब क्यां का ज्ञान सै। तू जमा दा के थर्ड क्वालिटी की लुगाई है, ना तो तेरी चलत्तर तो इसी होवे है, पत्थर नै पाड़ दे। अपनी पाव ने पहाड़ ने सरका सरका गेर दे सुई की नोक तै। फिर तेरे में एक क्वालिटी नहीं। तू नू कर, तू कागज तो बनवा के लेके आ, गुट्ठा के मैं अपने आप सोच लूंगी, क्यूकर लगवाने हैं इनके। तेरा यो ही बहम दूर करूंगी मैं। बहम के है इसमें? बहम यो काम कर देगी तो धक्के मार के काढ दूंगा मैं इन्ने। हाँ तो बस, तेरा मेरा राजपाट सै, कोई है भी कोन्या। काल ने अपने बालक होवेंगे, के देखेंगे? अगर माँ बापू के हिस्से में तो यो एक का कमरा है। बालक कर ले पहले तू, इब्बे खिला ले। मैं कहूँ काम ना करिए। सारी हाण लड़न के मूड में रहे, जब पे देख, कदे इससे बात करके देख लो, दो घड़ी बैठ के जब पे लड़न लग जाएगा, पागला की तरियां। बेरा ना के लड़ता ही जाम्या था इसकी माँ ने, मारांड बीस ये सै। माँ, तेरी बहू तेरी सेवा तो करती होगी। अरे भाई, सेवा के तो जमा ए खुश रहे है, खुश रखे है। अरे अम्मा, के हो गया ये? बहुत बड़ी बात सुन के आई बा। के होया बेटी? ये सुने ईशा। ओहो, तुम्हारा भाई, भाई, भैया, भैया बोलता है ना? हाँ तो? वो ना, हमका नींद की गोली देगा और ये दस्तखत गुट्ठे करवाने की बात कर रही का, इनका हक सारा उनके नाम पे हुई जाएगा। घर, ओ जमीन, सब कुछ। अच्छा, न्यू बतलाण लाग रहे, तन्ने सुनी ये बात है? अपने कान से सुन के आई मैं, माँ कसम। और कित हुई बे, तन्ने कड़े सुनी है? हुआ, हमरे बाबूजी की बैठक में बैठे छुप छुप के बात करते बा, और हम सुन के आए, मेरे बाबूजी नहीं है वहां पर। तन्ने ध्यान तै सुनी होगी। अरे हम क्या झूठ बोलते बा, सच में हमरी बात का यकीन कर। अरे ईसरा, ए छोरे, उरा। हाँ माँ। ये आ गया। के बात करण रहे थे तम रे? के हो गया? तू बोला ना, इसने पूछू, के बात करण रहा था? बात करण लग रहा था? के बात? हाँ। हम राजी खुशी बैठे थे। हाँ, ऐसा बात कर बा जैसे हमको कुछ नहीं मालूम। हम अपने कानों से सुन के आए, तुम लोग क्या बात कर रहे हैं आपस में? क्या सुन लिया था ना चोटी? काहे का चोटी? मुंह संभाल के बात करना। हाँ, पाड़ के रख देंगे साला पीछे। हाँ, साला, साला यो ऐसी तो तूने सुनी हुई बात बता। ई ना, हमका नींद की गोली देबा, फिर तुमको भी इस घर से बाहर करे बा, और हमको भी, हमको सारे दस्तखत इस जमीन के, इस खेत के अपने नाम करवाए हैं जो धोखे से। देख ले, सारी समझ में आवे, के जाण बिचारे होता मैं। झूठ बोल रहा है, कोई बात कोन, झूठ बोल रहा है। भाई। झूठी की जाएगी। हम झूठा? हम का झूठा बोलता है इनको? ना, ना, मन्ने विश्वास है तेरे ऊपर। हाँ, अरे, अम्मा। शर्म आई तेरे? अरे, मेरा विश्वास कोन तेरे भाई पे? अरे, इस पे करे बिहारण पे विश्वास तू। अरे, काल की ल्याई और ने। मेरी लुगाई सै या, इस पे विश्वास नहीं करूंगा तो किस पे करूंगा? और सारा दिन क्या बिहाण बिहाण करया करे, इस बरगी लुगाई कोनी होणी, सुन गया? माँ, इब तो भाई के स्यामी कोन बोलूं था, शर्म राख रहा था, लेकिन इसने राख की तू खुद। ये और तेरे में शर्म कित सै? क्या था? ये हमका नींद में जान से मारण की फिराक में फिरता, हमको नहीं मालूम। अरे बेटा। तुम्हारे मन में इतना खोट आई। मन्ने कोन बेरा था, तू इतनी हद तक गिर जावेगा, हाँ? हाँ? झूठ तू बोल रहा सारी इसी की माने है के? इस घर की बहू तो मैं भी होंगी ने। बहू सै। हमने बेरा तू किसी सै अर किसी ना। हाँ। अरे मान लो म्हारी भी। भाई, के मान लो म्हारी बात है? ओ तेरा बाबू है। पंचायत हो रही है। ये पंचायत हो रही बाबू। खामखा में इसके देखिए, बिहाणी सुन के बाद झूठे साचे आलम हाँ, झूठ नहीं। सारा दिन। के बिहारण बिहारण ला राखी सै? हाँ। अर तेरी तो बोड़िया लागे सै, ढंग तै बोल्या कर। बाबूजी, ई हमका नींद की गोली देत बा खाने के अंदर, फिर ये सारा मकान, ये घर, धरती, सब कुछ अपने नाम करके हम चारों को इस घर से बाहर धकेल के फिराक में फिरता बा। ये बात करण आ रहे थे, या सुन का आई है। अच्छा। हाँ। अपने इन कानों से सुना मैंने। हाँ। तो सबूत सै कि मैं भै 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 करण लाग रही है, खड़ी खड़ी। हाँ, मेरे को मालूम नहीं था तुम लोग मेरी बात का विश्वास नहीं करोगे। देख रहा। ए, ई देखो वीडियो, हमका वीडियो बनाई, देखा, हम सबूत के साथ बात कर रही सै। अब बोल हमसे। हाँ? ई बोल, ई बोल, झूठ बोला है यार। दिखा इसे। के है यार? देख, के सबूत बता? अरे अम्मा, रुको तो सही, इनका काहे विश्वास करती? ये वीडियो हम पुलिस में देगा और इनको दोनों को जेल की हवा खिलाएंगे। हाँ, मारण की चाल चाल रहे थे हमने। हैं? बेबे, ना ए, पुलिस में मत दिए। अरे, ना हम तो कति मारे जाएंगे। जमीन अमित का नाम की सै, जमीन तो बब्बू का नाम सै। इसका मतलब तू जमीन खातर बब्बू नै मार देगा? भाई के साथ धोखा करण लाग रहा है। हाँ? अरे ये बात जोड़ी का गेल है। ना बाबू। अरे हमने, किमे कोनी करया। हमने ये बताओ, हमने कभी तुम्हारे अंदर फर्क किया? हमने कभी तुमको काम का बोला? हम सारा काम खुद ही तो करत बा, फिर तुम्हारे मन में ई खोट काहे आया बा? बताई तो तने। ए बेटी, तू जब मन में फर्क कर जाए तो ये सीधे नहीं हो जाते के? बाबूजी, अब इनको जाना है ना, तो इनका घर, धरती, जमीन सब कुछ बांट दीजिए, ये चले जाएंगे। हाँ, हमने रहना भी कोना थारे गेल्या। हाँ, फिर जाओ। बोलता है। न्यू बाजे पार पड़ जाएगी के? कित जाओगे? जमीन का बोरा ना दूंगा, के खाओगे? घर से मिलाप करना सीखो। ई माई और ई बाबू, बाबूजी की कभी याद आने दिया का? का तुमको कम प्यार किया क्या? जो मुंह से निकालता वही सामान लेके आके देते। मूर्खां ने के समझावा है? हैं? अम्मा। अरे बाबूजी, आप यहाँ खटिया पर बैठ के आराम से खाई बा, हम लोग खेत में काम करी बा। आप टेंशन छोड़ो, इनको जाने दे जहाँ जाना है। ना, हमने कित ना जाना। माँ, गलती मानो। बकवास कर दिया बाबू मैं। भाई, एक इसा भुकायेड़ा है ना, फिर भुकाए, मानना का तू? इसके भुकाए तो सारा घर का नाश करण लाग रहा है। हाँ। हम ना मानते, बात सुन ले, न्यारा बैठ जा, अतरा करके खा ले, आधे किल्ले से नाम कोन्या करवाऊं। अरे बाबूजी, कोई बात नहीं, गलती होएगा, लेकिन हम कभी विश्वास नहीं रहे, खाना हम खुद बनाएगा, खुद डाल के खाएगा। मेरे को डर लगने लगा तनिक। सही कहा है, केरा के बोल के प्या देगी या काला मुहारी। ना भाई, ना माँ। अरे बैठो। ना बाबू, गलती होगी माँ। गलती हो गई ना, ऐसा नहीं, बाबूजी के पैर पकड़ो, चल नहीं, मम्मा के पैर पकड़ो, पैर पकड़ने से गलती माफ करेंगे। पकड़ लेना पागल सी। मम्मा, गलती है। अरे अम्मा, कर देना माफ, कितनी अच्छी है, देखो ना। बेटी, कित माफ करवाण लाग रही तू, किसने माफ करवाण लाग रही सै? अरे बाबूजी, हम पूरा परिवार इकट्ठा रहेगा तो देखो, अगर पड़ोस में क्या कहेगा कि लक्खी का परिवार इतना अच्छा है। सीख लो किमे। हाँ? देख, बिहार तारी सै, तू बदनाम कर। हाँ, सारा हरियाणा का बारे में जाणन लाग रही है, भाई, यार किस तरह मिलके लोग रहे हैं। हाँ, तो इनका भी तो सब भाईचारा, इन्हें बेरा कोनी परिवार इनका भी है, पर बदनाम करके तो रखा सै। अरे। अरे, हमरे हुआं भी शादी होत बा, हमरे हुआं भी बेटी को दहेज देत बा, ऐसे नहीं किसी के ऊपर लांछन लगान बा। हाँ। हमारे हुआं भी लड़का देख के शादी की जात बा। ऐसी गलती, एक तो माफ करूँ हूँ, अर इब के शिकायत मिल गई ने, उस दिन न्यारे भांडे टेक दूंगा, और आधा काम करे करे बहू। हाँ, हाँ, और इसमें लड़न की कार की कोई जरूरत कोनी है। अरे अम्मा, कोई ना, ये हमसे बड़ी है, तो हम अपने आप संभाल लेंगे। तो बड़ी है तो क्या लड़ेगी तेरे के लिए? मेरे पे गलती होगी। छोटे के ले लेने। हाँ। आगे तो मैं तन्ने अपनी भाण मानूंगी कती। अरे मानेगी क्या, हम तो हैं ही बहन भाई ना दोनों। क्या बात है, देखे? मिल गया ना अपना परिवार। अब हम इसी खुशी में हलवा बनाएगा, वो भी पहली बार हम जाटवा। देख ले, ले, हाँ? देख ले, कितनी स्याणी सै। स्याणी भी है, देख ले। और कितनी ज्ञानण भी है, हाँ? देख ले। हो गया। अरे री से। करया था, मर ले इन्ने, बोड़िया सा घर में। माँ, आगे तै कोना करूँ। कोई नहीं, आज आली तो माफ कर दी। अरे पाछा इसी दिमाग में भी ना लेइए बेटी, एक घर बरगी रीस कोनी होंदी।